सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं पुष्पा ध्रुव, मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी व्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हौं। और संगवारी हो, दोपहर के टाइम हो गए हे, व्लॉग के शुरुआत करत हौं दोपहर के। और अभी मैं थोड़ा बहुत तैयार हो गए हौं, काबर के हमन ला कमरछठ के खरीदारी करे ला जाना हे, तेन नाम से। तो संगवारी हो, मैं अउ मोर जेठानी जात हन, तो कहाँ जात हन खरीदारी करे ला, अउ का का खरीदबो, आप मन ला पूरा वीडियो में देखे ल मिलही। सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं पुष्पा ध्रुव, मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी व्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हौं। अउ मैं अउ मोर जेठानी जावत हवन कमरछठ के खरीदारी करे बर, तो आप मन बिल्कुल वीडियो में बने रहा, आप मन ला पहुँच के हम दिखाबो। मैं अउ दीदी जावत हन, का खरीदे जात? साड़ी खरीदे ला। तो हम जावत हन संगवारी हो, दीदी लोरमी म साड़ी खरीदे ला, मोटरसाइकिल म जावत हन आज। और जेन ड्राइवर के साथ हम जात हन, ओकर पास 1 इंच भी टाइम नहीं है। पहुँच गेन दुकान। पहुँच गेन कपड़ा के दुकान, एती बर देखत हन साड़ी। और साड़ी तो संगवारी हो, हमन ला भैया मन हा एक एक नंबर दिखाइन हे दुकान वाले मन, लेकिन बात ये हवय कि हमन ला महंगा के साड़ी ह पसंद नहीं आइस हवय। ऐसे नहीं है कि हम साड़ी नहीं खरीदे हन, खरीदे हन, लेकिन ना हम कम रेंज वाली खरीदे हन। और नहीं, मत दे, वो वाले, ऑरेंज वाले। बढ़िया साड़ी ला दिखावत हवय। हाँ, हाँ, वही वाले ले। अउ संगवारी हो, हमन आ गे हवन, मैं अउ मोर दीदी कपड़ा खरीद के। तो आप मन ला के हमन ह कपड़ा खरीद के आ गे हन। अउ आए के बाद में ना दीदी ह तुरंत के तुरंत ब्लाउज ला अपन सिले लिए। हाँ दीदी? हाँ। अभीच्चे लाइस हे, अभीच्चे भिड़ गए। कुछ नहीं करिस हे, सीधा सीधा ना अपन ब्लाउज ला बनाए ला भिड़िस हवय। काबर के कलेच ना हमन ला उपवास रहना है कमरछठ के, तेन नाम से हमला पता नहीं रहिस हे, हमन परसों ही समझत रहेन, लेकिन कलेच उपवास हमन ला रहना है तेन नाम से। अउ आप मन देख सकत ह, एती बर पानी गिरत हे बहुत ज़्यादा, ये दे अबड़े पानी ह गिरत हवय। अब मोरो ब्लाउज ह एखर बाद बनही, एखर बन लिही तहाँ। मैं आ गेंव संगवारी हो अपन किचन म, अउ मोला अभी बनाना है रात कन के खाना, यानी कि ना 6 बज गए अउ मोला अभी खाना बनाना है। अउ मैं बनाने वाला हूँ एथी बर करेला के सब्जी, यानी कि कमरछठ उपास रहिथे, कमरछठ उपास हो या कोई भी उपास हो, हमन ह करू भात खा के ही उपास रहिथन। तो अभी हमन ह बनाबो करेला के सब्जी अउ दाल। तो आप मन वीडियो म बने रहो। जेन मन पहली बार वीडियो देखत हो संगवारी हो, बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर देहो, अच्छा लगही तो लाइक कर देहो। तो चलो फिर चलथन अब खाना बनाबो। ये देखो। तो संगवारी हो, हमर खाना पीना हो गए पूरा कंप्लीट, बर्तन भांड़ी मंजा गए। वो अभी मैं हा अभी बनाने वाला हूँ अपन हाथ म मेहंदी। कल कमरछठ उपास रहूँ त एथी बर मेहंदी ह एदे, एदे मेहंदी ले दे रखे हाँ, ये खराब हो गई। तो छोटे से वीडियो ला देखे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। आप मन ला मिलबो कल नया ब्लॉग वीडियो मा, तब तक के लिए राधे राधे।